ते आइए कहीं जोड़ी तो ये बड़ा कौन दे ये डोगली ये લે કે સા પીયો હવે છોટો જ કોને અમે सा पियो 3 બજે પીયો યો अरे ये बजी थी મોડો ક્યાં પીયો તો આજ बोलो बेटा हां हारू हो बुआ जो के ओ करो मार के बीन लानी है ફેંકી જાકો લો પછી છોટો જ કોની એવું अरे छोड़िए बस सा पियो दे कोई मर क्यों लार लागियो तू હા ગરીયો બસ છૂટી ટાળ કે તો हां वो ये छोटी डाल तो बस सा पीन हो छोटो ये सा तो उजड़ी है આમાં કેવી બેઠી બેઠી ડોગડીઓમાં પાણી પડે હું આ છૂટું बैठिए तारा की कहिए बे और मेर माता हुकम माता लागे। माता नौकरी बेरे भर रेत की तावड़े की मोह तो बकाई होगी કઈ નહીં રેત નો કામ કે કરાવે કે પીલી લાવો આંગણું કા તો કે ઠાડો રહી હોરી બેહો આવો જો તપે ગળો આંગણું કા તો કે પીલી લાવો તો મેં લાવું ઈ તો બીડા ઈ તો જો સા મોડી કી મેર માથ દુકે સા ઉતરીને કે હોઈ સંઠો ઈ તો બીડાઈ દો જો ઠીક રહી ઈ તો મારે બાઈ બુદ્ધ ડોકડી બેઠી પડી કે કા તો ભાઈ જકો હારે કોણ मैं ईंटों में कीड़ियों निकाल दे भाई भाई ये कोई मोट बाजरी गार मोट हमें हाथ धोन पाके बहुत लाट लाड़ पड़े आप तो બહુ અંબાર લાટા ઠગાવ बाहर लाटे में उठाया जैसे मैं उठाया कर यहाँ मैं भाई धोने हूँ क्या देखो તો ભાઈ છોટણી પડી હમે ए તો वो छोटा हूँ तो मैं हमेशा पीली नहीं तारी टिपियत गाड़ी मैं हूँ धार नहीं से की सो थी बोट बोट रंग से की रोटी जी में मारो નેટ કરન દે ના અહીં તાવડે મે ना हाकी हाकी छूट छूट छोड़ बोट है गोंदल में बस એ ગુના ખાઈ લઈ बाकी यार गोना नहीं बाबा खाली बात सो भी રોટી બનાની પડી રોટી કોણ બનાય रोटी तो हमने पोती बना दी मेरे बाप क्या પેટા મોકી રોટી બનાની પડે ना ना रोटी थी हमें हंगी बोर हाथ रोन दे रोटी पोती बना दी मेरी बेटी ओ भाई खाई गया तो दूध में ना को हंगी के वहां से मत बैठी थी ना सुन जी धरती वाला को बैठी ની સે બેજુ ઠીક हो रे ये से बेची के मरे दूध डोगड़ी તો આમ કે કોણ કે કરે ये सोट भी वाला तो होती रोना देख भाई बैठ वाला तो जने से की सोटे रोटी कर बैठी मारे 4 બજે રોટી જીમ લે પહેલા તમે કોણ चार बजुड़ी ये थे हड़े हड़े सोट हड़े रोटियों कर ये चार बज गई मैं आ जाए तो તો આમ કે કરો रोटे का नहीं हो तेरे छोटो घणी हो तो हाथ दी क्यों बैठी करो घर पड़ी મને કેટા તો પહેલા હું ખોટી હોય છે ને તો मेरे कन ताली साड़ी तो एक आम छोटी सी कोई नहीं है मैं छोटी सी है बट दो है तो गोट गोट हो छोटो गोट बट बोल बा साड़ी वाली पे मैं पे होई बड़ा ब्रिज की લા ले